जिंदगी की सायंकालीन पारी में यादों की जुगाली करना खूब रुचता है। जैसे जैसे जीवन का सूरज पश्चिम की ओर सिमट जाता है, त्यों त्यों हमें अपने अतीत की खूबियां खूब याद आने लगती है। बीते दौर की बातों की जुगाली कर मन को बहलाना अच्छा लगता है। अब से तब की ओर के सैर सराटे का मजा ही कुछ और है। बीते जमाने के गांव और रहन सहन का कुछ अलग ही अंदाज रहा। अब लगातार बदलते परिवेश में एक आधुनिकता छा गई है। अब का रहन सहन तब के रहन सहन से बहुत बदल गया है। मोटे तौर पर देखा जाए तो प्राचीन काल की सभ्यता संस्कृति के साथ साथ उनके रूप में भी काफी बदलाव आया है। गायां हुआड़ी। बांगे बिलोणा। आज 15-16 किला में दूध हुंदो। भाई पाड़ोसियां ने कही, भाई थोड़ो म्हाने आज हांगो दो, थोड़ो बिलोणियो करणो है, गायां मेलणी है, मेरे टाबर नैना है, रोटी करणी है। तो बापड़ी आवंदी, हाँ, हाल जा भाई राजी माँ, थारे हाल जा मैं काम करने। अच्छा। तो बापड़ी आवंदी, बिलोणो करावंदी, रोटी करावंदी, कोई भाई सेणा तो बिने लोटो ही साल दी, काम और एक हुंदो होयो। पहला के टाइम में देराणी जेठाणी हमती होंदी? देराणी जेठाणी हमती होंदी कि आज के भाई तू आई कोनी राज की माँ, तो के हूँ मीर की माँ मोड़ो हो गयो राज की माँ, हमें आऊँ। तो मैं आगी ने एड़ी अति हमती होंदी, नणद भोजाई होंदी, अरे, अरे, धकी कोनी आज, थे आया कोनी भाई। तो के भाई, मैं तो हो गयो मोड़ो। तो बे अति हमती होंदी, बे भेळी रलदी ने राजी होंदी। अर अमींगी तो भेळी रलदी, ओ भी मरे गे। हम के काढांगे मांगे, बूढ़िया मां। तो भाई, पहली वाली बात है कोनी, वो पांच पांच कोस माथे 10-10 जणा की रोटी, माथे नीरणी, ऊंटांगे लेर जार बाने नीर चार खेत में काम करदा, नैना टाबर हुंदा, बे ही संभालदा। पुराने जमाने की बात करें तो उन लोगों की सबसे महत्वपूर्ण बात मेहनत करना थी। इनके अलावा मिट्टी, अनाज, पानी, पशु, पक्षी और इंसान के वे कर्जदार थे। आबो हवा सिर्फ शुद्ध ही नहीं, बल्कि उनमें प्रेम भी घुला हुआ था। हुंदी पहले तो बळद गाडा हुंदा। हाँ। घर के में ही झूंपा हुंदा लगभग पांच सात गोल गोल, कच्ची ईंटां का। बीं बाद में पूठो घर के में हर चीज की व्यवहार हुंदी पहला। तो जूनी परंपरा में हमें तो गैस चूल्हा भी है, पहला आ चीज ही कोई। अच्छा। पहली चीज तो आदमी लोग पहले तो हेठो घणो हुंदो भाई, अके तो नहीं बिल्कुल कोई चीज में, हर चीज में इतू बेवटा जोतदा तार हुई। दिन भर में जमीन खड़दा, चार चार बेवटा जोतदा। पहले की आज को तो कोई 1000 गाडा फर्क पड़ गयो। पहला ना आदमी गजब करटा हुंदा। ये तो कोई जान कित बरात जावंदी तो ऊँटा मां जावंदी। 50-50 कोस ही ऊँटा मां जा पर आ जांदी। अमें की तो वा, अमें स्वराज गाड़ी है तो भी गाड़ी वालो नहीं, पर अगली परंपरा बिलोणा हुंदा, बिलोणा तारू गए, बिलोणा झाड़ बाज दी उन्हें पारले घड़ाई हुणी दी। अच्छा। अमें भी चीज को आज गाड़ कोई आज टाइम है नहीं सोरा में तो। पुराने जमाने की बात करें तो यहाँ के लोग ज्यादातर कच्चे घर में रहते थे, लेकिन दिल के सच्चे और बात के पक्के थे। रास्ते सबके कच्चे थे, पर उस पर चलने वाले सभी राही तन मन धन से एकदम पक्के थे, भावों से भरे दिल वाले थे। अगदे तो के आदमी हा, के होर, अमेंगा सोरा, भलाई जे 50 जणा काम करे, अगला पांच आदमी करे। अच्छा। तो ही वो पांच आदमी को ना आवड़े नी। अगली बातां की आई पार पड़ी, हमार तो मोट नी, सोट नी, हंको नी, मर्याद नी। आगे माजी माथे बेटे, माइत बैठो ना, मोटो कोई दूजो बैठो होंदो। तो आपरे आ कडे एड़ा किताक बड़ा बड़ा झोंपा पहला होंदा घरां में? अरे लाल ही झोंपा तो कोई अने भारी कोई एक दिन नु झोंपो खड़ो कर लेंदा। ढाणीगा दोळा होंदा भाई सेण हगळा ही, एक दिन नु झोंपो खड़ो कर लेंदा। अके खड़ो कर करा दूजे दिन तो भला ही आपके डोकरो कातरो बांधो कुंकरी और कर करा सज सजा तैयार कर लेंदा। अर आज हम सोरा ही आगे काश्तकार का बेटा झाके गए, ओ के कियो है? अच्छा। ओ कुकर कियो के दादा? ओ के कियो थे? धन के दर्शन से बहुत दूर थे, खुशहाल और जबान के पक्के थे। उनके हाथों का हुनर कमाल का था। जागीरदारी वाले घरों और कुछ खास आमदनी वाले पांच चार घरों को छोड़कर औरों के घर में रहवास के लिए झोंपड़े, गोबर से लिपी हुई कच्ची हुई खुड्डी, कच्चा कोठा बने हुए थे। माटी की बनाई हुई है कोठी है, आ मेरे हाथों बनावड़ी है। इमें बाजरी राखता तो इमें बाजरी ठंडी रहती, बाजरी खराब को होती नी। पहला जमाना में किराणा होंदा तो अंडा का तड़िया का, आका का तड़िया का किराणा होंदा, भाटा की माथे पोठा को आंगण घात चौकी बनावड़ी होंदी। बाजरी बहुत ठंडी रहती, कई बरस तक बिंग में पुरानी बाजरी जीमदा। अच्छा। भारतीय संस्कृति एक महत्वपूर्ण संस्कृति है। इस संस्कृति के साथ ही लोगों का जीवन यापन होता है। समाज में रहकर लोग सामाजिक भावनाओं की कदर करते हैं, लेकिन बदलते परिवेश में उनका भी अब ह्रास हो रहा है। पहले के जमाने में लोग सच्चे दिल के होते थे, भावनाओं की कदर करते थे, नशे जैसी सामाजिक कुरीतियों से दूर रहते थे। हालांकि अब बदलते मौसम में, बदलते परिवेश में लोग अपनी संस्कृति को भूलते जा रहे हैं और संस्कृति के अलावा नशीली दवाइयों का, नशीले पदार्थ का सेवन कर रहे हैं। ऐसे में जिस तरीके से पहले का दौर और अब के दौर में अलग-अलग तर्क और दिए जा रहे हैं। पुराना जमाना तो म्हे दो कोह है माथे पाणी लार पीना खेत में धंधो करदा। हाँ। दो कोह है ऊपर पाणी लांदा। हाँ। दो कोह खाने की रोटी लांदी, लुगाई रात की चार पाली बाजरी फेरदी, सुबह बाने रोटी कर फरू लायन जिमावदी। पूटो लारे टाबर हंभालणा, गाय हंभालणी, अर घर हंभालणो, कई बातां की निगे होंदी, बा बातां तो है ही रही कोनी। अबे तो के है कि भूख मरण का दिन आ गया, तो कहणो कहावणो तो कोई माने कोनी। अर आपके मर्जी होए जो करे है, भूखा होए तो भूखा ही चला आई, पण घरियो कई कोई करे कोनी। एड़ी टेम आगी, अर आदमियां ने पूछे कोनी, अर लुगाई कहे जो आदमी करे है। आज मैं एक पुराना जमाने की बात बता रहा हूँ कि आने वाली युवा पीढ़ी में जो पहले के समय की जो परंपरा ही, वो परंपराएं लुप्त होती जा रही है। अभी झूंपे है, किराणा है, कोटलिया है, देसी तापणी है, थूणा है, बिलोणा है, कढ़ावणी है, भुड़किया है, बाड़ी है, इस प्रकार की कई नाना प्रकार की पुराना जमाने में देसी चीज़ां होती थी। और हळ को बेवटो है, हळ की मुंडी है, और पिलाण है, घोड़े की पिलाणी है, कारड़ी है, तंग गूंथणा है, पुराना समय का देसी मांजा है, चरखा है, ये चीज़ां आज के समय में लुप्त होती जा। ऐसे में पुरानी सभ्यता से प्रेरणा लेकर कुछ नया आयाम स्थापित करना होगा।